त भैया लोग तोहन के बता दें कि शौक देख के मतलब तोके भी आ सकत ह काहे से खेसारी भैया का गाना आवेला तो वो ट्रेंडिंग पकड़ लेला। लेकिन हम जानत है कि अब तक का सबसे खराब गाना ये खेसारी भैया का मतलब व्यूज डाउन भइल ह। ना तोहन के बता दें कि पवन सिंह तो मतलब नेता के चुनाव मतलब अपन काराकाट से उठल हो तो अपन कुछ न कुछ उपाय लगावत हो जीतले क। लेकिन खेसारी भैया के फैन के का भले खेसारी भैया गाना इसमें ना सुनत हवा जौन खेसारी भैया गाना आवत बा उ गाना का व्यूज हे तक डाउन हो जात बा बहुत लोग जात ह। इ हम खेसारी भैया के फैन से पूछल चाहते ही तो लोग का करत हलन खेसारी भैया का नाम डुबा के रख गल बा लोन खेसारी का नाम ट्रेंडिंग बा तो इ का करत हलन तो ट्रेंडिंग स्टार के तनी ऊपर आवे दा लोगन पावर स्टार पवन सिंह तो मतलब गाना ना गावत बा उ तो भाई अपन चुनाव के तैयारी करत ह तो उनके करे दा लोगन खेसारी भैया का फैन तू हवा यार तो गाना उनको हिट ठोकत ह। तो मैं चाहूँ ना कि तू अपन सहायता दा भैया लोगन काहे से कि तो उनके बता दे तो पावर स्टार पवन सिंह तो अपन कुछ करते हैं लेकिन खेसारी भैया के जो नहीं गाना आइल हवा उमरिया के फर्क ए गाना तो उनके बताई तो बहुते ज्यादा व्यूज में डाउन चलत ह। अब चलते रही या तो उनके बता दें कहिया ले सही रह जाई कि ना रही तो तू जान सकत हवा लोगन ना तो खेसारी भी जान के बहुत ज्यादा शौक में होलन कि हमारे गाना इतना व्यूज में कम काहे जात बा। आ खेसारी भैया बस ये कहत हुए कि हमार पब्लिक जोन बा फैन फॉलोइंग काहे ऐसन गाना पब्लिक ना सुनत हिय। बेकार है भैया, मैं तो टूट गया। तो सही में भाई लोग देखबा ऐसन गाना खेसारी भैया के देखबा तो ट्रेंडिंग पकड़ ले यार मिलियन में व्यूज जाला। आ इ गाना देखबा तो मुश्किल से मुश्किल दू एक दिन की बात मतलब एक दिन की बात देखबा तो 3 लाख में मतलब व्यूज आइल ह। इतना कम व्यूज मतलब कैसे चली भाई लोग तो उन्होंने बतावा लोग खेसारी भैया काहे खातिर नाम दियल ट्रेंडिंग स्टार। इ गाना तो उन्होंने के ट्रेंडिंग पकड़ा देवे चाहता लेकिन गाना के देखबा तो 51 व्यूज में चलत बा। ए पे देखबा तो 1 मिलियन भी टच ना भइल एक दिन में ना तो खेसारी भैया के एक दिन में जो है कि 50 लाख 5 मिलियन 4 मिलियन एकदम गाना पकड़ ला 3 मिलियन पकड़ ला लेकिन इ गाना जो बा बहुते व्यूज के मुकाबले में बहुत कम डाउन ह। ना तो उनके बता दें कि गाना आगे जाके हो सकता है हिट हो जाओ लेकिन जौन फिलहाल में वर्तमान में जौन समय वीडियो बनावत ही उस समय तो उन्होंने देख सकत हलन कि बहुते कम व्यूज डाउन है गाने के बारे में। चाचा ये सवेरे सवेरे क्या मेरे को यही देखने का है क्या?